प्रणाम। हम कल्पना ठाकुर झारखंड से। एक छोटा सा सोहर जो हम लोग के छठ पूजा में गाया जाता है, मैं वही सुना रही हूँ आप लोग को। सोने के खड़वा राजा रामचंद्र माता से रजकार हो। सोने के खड़वा राजा रामचंद्र माता से रजकार हो। ए माता हमारो लिखल बनवा ससिया के कैसे रखबू, सिया के कैसे रखबू में हो। ए माता हमारो लिखल बनवा ससिया के कैसे रखबू, सिया के कैसे रखबू में हो। अंगना में कोई खानाइब रेशम डोरी लगाइब, रेशम डोरी लगाइब हो। ए बाबू पीढ़ा चढ़ी सिया नहवाइबो नायना बीचे रखबो, नायनवा बीचे रखबो में हो। गैया के दूधा दुहावा इबा खोउवा बनाई बहो। ए बाबू खोवारे मालाई सिया के खियाइब महला बीचे राखब नायना बीचे राखब हो। ए बाबू मेवारे मालाई सिया के खियाई बनायना बीचे राखब हो। जय छठी मैया।